केरल के कचना पारा, ले जातों संतन पारा, बूता करवातों छिलमन पारा, हाय रे। अउ जाबे ता बताबे मोला, बूता करवाहूँ छिलमन पारा, हाय रे। मन मा गा सोचत रहिथों, कइसे बतावों तोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। अउ जाबे ता बताबे मोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। बारी के मुसा धूर कोन बड़ा दूरा, जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। बारी के मुसा धूर कोन बड़ा दूरा, जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। हे मया वाली, हे सुरता वाली, वो जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। बिना पावन के पीपर पान डोलय, पीपर पान डोलय हे। तोला आही जरूर कहिके मोर मन बोलय, वो मोर मन बोलय, नइ आए, नइ आए भैया तैं दगाबाजी करे नइ आए वो। या छानी वा छानी फुद के गरैया रे, फुद के गरैया ये हे। हाय रे हरैया मोला दुनिया जरैया रे, नइ आयो, नइ आयो दउआ तैं दगाबाजी करे नइ आयो रे। नमस्कार, जय जोहार संगवारी भाई हो, आप मन के स्वागत हे हमर एक नवा व्लॉग वीडियो म। तो संगवारी हो, आप मन के काफ़ी ज़्यादा कमेंट आवत रहिस हे कि हमर नवा वीडियो काबर नहीं आथे। तो वो बात ल तो बाद में बताहूँ कि काबर वीडियो नहीं आवत रहिस हे, पर संगवारी हो, अभी हमन हा मध्य प्रदेश, एमपी आए हुए हन डिंडौरी जिला म। तो अभी हमर मन के साथ म हवय लक्ष्मीकांत भैया हवय और तुलाराम यादव भैया हवय और कृष्णा नेताम भैया जी हवय। तो अभी इंखर मन से मैं ह रूबरू कराहा। तो देख सकत हो इंखर मन के घर म हन और इंखर मन के इंटरव्यू भी ह पूरा हो चुके हे। बहुत ही जल्दी इंखर मन के इंटरव्यू वीडियो आप मन ला देखे ला हमर यूट्यूब चैनल म मिलही। बहुत ही बढ़िया तरीका से भैया मन ह अपन जो संगीत के सफ़र हवय, ओला आप मन के बीच म साझा करे हे, तो बहुत ही जल्दी आप मन ला देखे बर मिलही। तो चलो, एखर मन से मैं ह मुलाकात करात हवं। अउ ओखर से पहिली अगर आप मन हमर चैनल म नवा होहा, तो चैनल अभी सब्सक्राइब कर लेहा, जेखर से आप मन ला हमर हर वीडियो के जो नोटिफिकेशन हे, मिलते रही। सब्सक्राइब करके बेल आइकन ला दबा लेहा। तो कृष्णा भैया हवय, नमस्कार भैया, जय जोहार। जय जोहार भैया। तो भैया, अपन बारे में बता रहिथव, कहाँ रहिथव, आप मन के गांव कौन सा पड़थे? भैया, मोर डुंडी सरई गांव है, जिला डिंडोरी है, थाना समनापुर है, विकास खंड अमरपुर है, मध्य प्रदेश के रहइया हंव मैं। भैया मन ह भी एक अभी नवा नवा कलाकार हवय, एमन ह भी गीत संगीत से जुड़े हवय। तो भैया, अभी आप मन के कितना सारा गीत संगीत रिकॉर्डिंग हो गए हवय? भैया, मोर तो आठ ठे गाना रिकॉर्डिंग हुआ है। अच्छा। जी भैया। अच्छा, तो भैया, आप मन के जो सबसे फेमस गीत रहिस हे, जो सबसे ज़्यादा हिट होइस हे, एला गा के सुना दे रहिथव आप मन। जी भैया। बारी के मुसा धूर कोन बड़ा दूरा, जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। बारी के मुसा धूर कोन बड़ा दूरा, जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। हे मया वाली, हे सुरता वाली, वो जबई जुगाड़ भैया तबई बिगाड़ा रे। ये रहिस हे भैया। बहुत ही सुग्घर और धन्यवाद भैया, जो आप मन ह हमर चैनल में आए हो और आप मन के भी इंटरव्यू बहुत ही जल्दी हमर चैनल में देखे ल मिलही। संगवारी हो, इंखर मन के इंटरव्यू हो चुके हे कृष्णा नेताम जी मन के। तो अउ हमर साथ में अउ कलाकार भैया हवय, उनखर मन से चलो मैं ह भेंट करात हूँ आप मन ला। नमस्कार भैया, जय जोहार। भैया जय जोहार, नमस्कार, राम राम सबला, सब देखइया मन ला, आप मन ला भी बहुत बहुत धन्यवाद। तो सबसे पहले तो भैया आप मन ह ये बता रहिथव, कहाँ रहिथव आप मन ह, कौन सा गांव पड़थे आप मन के? भैया मोर गांव हे बोधगुंडी और छोटा सा गांव हे मोर, डिंडौरी जिला के अमरपुर ब्लॉक में पड़थे मोर गांव। और मोर गांव के नाम हे बोधगुंडी, यही मोर जन्म भूमि हे और यहीं हम लोग अभी सेटल हन, मम्मी पापा, बीवी, बच्चे के साथ, सब लोगन के साथ अभी यहीं रहत हन। अच्छा। भैया, आप मन के गाना के बात करिन त कतेक सारा गाना आप मन ह लॉन्च कर चुके हो, कतेक सारा गाना रिलीज हो गए हे आप मन के? भैया, करंटली अगर देखा जाए तो मोर गाना अब तक 22 गाना हे प्रॉपर। जी। अच्छा, तो भैया, मैं ह चाहत हूँ, मोर फरमाइश भी हे, आप मन के फेमस गीत केरल के कचना पारा, मोर स्पेशल फरमाइश हे, तो आप मन ह सुना रहिथव। जरूर, जरूर, जरूर। सुनाथे ना भैया। केरल के कचना पारा, ले जातों संतन पारा, बूता करवातों छिलमन पारा, हाय रे। अउ जाबे ता बताबे मोला, बूता करवाहूँ छिलमन पारा, हाय रे। मन मा गा सोचत रहिथों, कइसे बतावों तोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। अउ जाबे ता बताबे मोला, बिन देखे राज ले जा मोला, हाय रे। Thank you भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया। अउ ये दिन में, अउ कतेक दिन के बाद आप मन के नवा गीत सुने बर मिल जाही भैया? बहुत जल्द भैया, बहुत जल्द ही मोर नवा गीत अवइया हे, अभी यूट्यूब में डलइया हे। ये मान के चलो कि हाँ, 8-15 दिन के, ज़्यादा से ज़्यादा 8-15 दिन के समय लगही। हाँ। हाँ, ठीक भैया, धन्यवाद। आप मन ला हमर चैनल में आए हो। भैया जी मन के भी इंटरव्यू हो गए हे, बहुत ही जल्दी आप मन ला हमर चैनल में देखे बर मिलही, तो मया दुलार देवत रहिए। और कुछ कहियो भैया हमर चैनल के बारे में? भैया, आपके चैनल के बारे में बस यही कहबो कि आपके बहुत अच्छा काम है, तो हमारे सभी दर्शक मन ला, सभी ऑडियंस मन ला हाथ जोड़ के प्रार्थना है भैया, विनती है कि मनोहर भैया के बहुत अच्छा काम है, चैनल ला सब्सक्राइब कर रखिहा, लाइक करिहा, शेयर करिहा, कमेंट करिहा, अपन राय जतइहा। बस यही चाहत हूँ और यही उम्मीद है। और हमार गानन में भी खूब अपन मया दुलार प्यार बरसाहू, ताकि हमन ला भी आगे बढ़े के एक आत्मा ला कहना चाहिए, क्या बोलेंगे भैया उसको, कि हाँ, एक अच्छा सीढ़ी बने हमार, और आपके ही आशीर्वाद से हम आगे जाबो। तो बस यही जी भैया। उम्मीद है आप लोगन से। जी, धन्यवाद भैया। और संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ, सुबह से मैं निकले हूँ आज के दिन में, और फिर बाजार से भटकते भटकते समनापुर क्षेत्र में मिले, और सबसे ज़्यादा आज के दिन में मोर मदद करे है लक्ष्मीकांत भैया ह। बोलिस सबसे पहले भैया ते मोर पास आ जा, काहे के रास्ता नया नया है, जानबे नहीं, मैं सबके पास लेके चल दूँ करके। तो भैया मन ला भी धन्यवाद जो ह अतेक सपोर्ट करिस हे, वो सबके बीच में मोला लेके आइस हे। काहे के आप मन ला भी पता है, कोई भी नया क्षेत्र में जाबे तो रास्ता भी भूलना और नया नया रोड होथे तो बहुत ही मुश्किल होथे। तो भैया मन ह लेके मोला सबके पास पहुँचिस हे, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद लक्ष्मी भैया आप मन ला। धन्यवाद मनोहर भैया। मैं लक्ष्मीकांत नंदवंशी आज दिन भर से मनोहर भैया के साथ में घूमत हूँ और मोला आज बहुत मजा आथे। पर अभी नींद आने लगी। तो भैया मन के तो आप इंटरव्यू भी दे चुके हो, बताए भी है भैया मन ह कहाँ रहिथे, अउ बता देते भैया। मैं हा खाम्ही, थाना समनापुर, जिला डिंडोरी में रहिथों गा। अच्छा, भैया मन ह भी एक कलाकार है, गीत संगीत से भी ये मन ला बहुत ज़्यादा लगाव हवय। लगातार आप मन एखर मन के गीत संगीत ला ही सुनते रहिथव। भैया, एक आध गीत आप मन ह भी सुना दे रहितेव। हाँ। बिना पवन के पीपर पान डोलय, पीपर पान डोलय हे। तोला आही जरूर कहिके मोर मन बोलय, वो मोर मन बोलय, नइ आए, नइ आए भैया ते दगाबाजी करे नइ आए वो। या छानी वा छानी फुदके गरैया रे, फुदके गरैया ये हे। हाय रे हरैया मोला दुनिया जरैया रे, नइ आयो, नइ आयो दउआ ते दगाबाजी करे नइ आयो रे। ये गीत अच्छा चलिस हे। बहुत ही सुघर भैया, ये गीत ला काफ़ी ज़्यादा जो सुनइया दर्शक हवय, वो मन ह पसंद करथे। तो भैया, अउ कुछु कहिहव आप मन ह दर्शक मन से, जो आप मन के गीत संगीत ला सुनथे, हमर जतेक भी ऑडियंस आप मन ला देखत हे, ओखर मन से? मोर तो यही कहना है भैया कि हमार गीत ला बढ़िया सुनो, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो, मैं अतके कहना चाहत हूँ। जी, अउ आपो मन ला धन्यवाद। तो संगवारी हो, आज के हमर ये वीडियो ह कइसे लगिस हे आप मन ह बताहा। तुलाराम भैया भी साथ में हे, तो सबसे आज मुलाकात होइस हे एक साथ में, बहुत ही बढ़िया लगिस मोला भी इंखर मन साथ भेंट करके। तो आप मन बताओ कइसे लगिस हे हमर ये वीडियो ह, और चैनल में नवा हो तो चैनल ला बिल्कुल सब्सक्राइब कर ले रहिहा। तो चलो फिर मिलबो इसने नवा वीडियो के साथ, तब तक के आप जम्मो झन ला नमस्कार, जय जोहार।